साथ ही साथ बीडीसी चेयरमैन श्री जीवन कुमार शर्मा जी, जोरदार तालियों से स्वागत कीजिए। You may request on stage doctor Jitendra Singh ji का। सुख सामगी मेले के इस आखिरी दिन में पूरी पंचायत की ओर से ते अग्गें रली मिलियै इसी अग्गें बधाना ऐ और अस मिली जुलियै इस नमीं व्यवस्था दे तैह्त अस जम्मू कश्मीर बी अग्गें लेई जाचै। मोदी जी घड़ी घड़ी आखदे न अमृत काल। अमृत काल दा केह् मुराद कि अगले 25 ब'रे, ते 25 ब'रे दा केह् मतलब कि एह् बच्चे बाकी डॉक्टर जितेंद्र सिंह जी जिंदाबाद। डॉक्टर जितेंद्र सिंह जी जिंदाबाद। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। भारत माता की जय। भारत माता की जय। ते साढ़ा हून एह् फर्ज ऐ कि जेह्ड़े एह् लौह्के बच्चे ते बच्चियां, जि'नें अगले 25 ब'रें च पूरी ऊर्जा कन्नै, पूरी एनर्जी कन्नै, पूरी मेहनत कन्नै राष्ट्र दी सेवा करने दा इ'नेंगी मौका मिलना ऐ। ते हिंदुस्तान जिसलै 100 ब'रे दा होग 2047 च, ओह्दा जश्न बी इं'दे आस्तै होना ऐ। इं'दी तरबियत उप्पर, इं'दी तालीम उप्पर अस तवज्जो देचै। उस्सै चाल्ली असें स्कूल दी बी जेह्ड़ी गल्ल होई ऐ, ओह् बी असें अधिकारियें अग्गें रक्खी ऐ। अस मिली जुलियै अग्गें बधगे। अज्ज इक आस्था दा दिन ऐ, दर्शन करने गी अस सारे आए हे। परमात्मा दा इक बड़ा बड़ा वरदान ऐ। 31 दिसंबर की मैं काशी च था, 1 जनवरी की माता वैष्णो देवी दा हादसा होई गेआ, उत्थै पुज्जी गे। ते सारा साल तीर्थें च गुजरेआ ऐ। ते कोविड दे बाद पैह्ला जेह्ड़ा मेला होआ, एह्दे च शिरकत करने दा मौका मिलेआ। एह् बड्डी बड्डी इक आशीर्वाद जनता दा बी ऐ, की के जे 8 ब'रे होई गे एह् सेवा करने दा मौका मिलने दा, ते तां संभव होआ कि तुसें चुनियै भेजेआ दिल्ली। जे नेईं भेजदे ते साढ़े कोला लखनपुर बी नेईं हा टपोना। ते इस वास्तै तुस साढ़े सारी साथियें गी, सारी टोलियें गी समर्थन बी दिंदे रहो, केह् कम्म करना ओह् बी दसदे रहो। जे नेईं करै कोई ते ओह्दे कन्न तो हमारी लॉ फैमिली डिमांड जो हमारे टूरिस्ट हब जो हमारे कुछ सारे 5-7 सालों से बने हुए हैं, लेकिन उनके फैमिली का सर जो डीसी साहब और मैडम ने मुझे बुलाया है, इसके लिए आपका आभार व्यक्त करता हूँ। और एक हमारी बहुत जो लंबी डिमांड है, शायद वो भी मैडम जी 2-3 दिन में अनाउंस करेगी, जो नरोट टू कैलमनी का जो स्ट्रीम जो हमारा है, जो 15 किलोमीटर जो पंचायत को हेडक्वार्टर को जोड़ता है और शॉर्ट है, ये हमारी सबसे बड़ी डिमांड है। और जो डॉक्टर साहब आएंगे, उनके साथ हम ये डिमांड रखते हैं कि हमारा जो एक हेडक्वार्टर से आंवला कोट के लिए वाया पंचायत के लिए जो हमारी डिमांड है, जो दिन ब दिन बढ़ती जाए, मांग बढ़ती बढ़ेगी और उसके लिए हम आगे जो पूरा हम सब जो हमारे जो क्षेत्र के मंत्री हैं, उनके पास जाएंगे और उसको आगे करेंगे। और मैं एक बार फिर जाए जिन्होंने कंट्री डिपार्टमेंट जो कमेटी है, जो जहाँ के जितने हमारे सचिव ब्लॉक के ऑफिसर हैं और जितने डीसी डॉक्टर जिन्होंने सारी पूरी शिद्दत मेहनत के साथ इसको दोबारा इसको आगे बढ़ाने की कोशिश है, मैं सब सभी का आभार।